एक शहर म एक शहजादा रहय, जेकर नाम रहय मुनीर सामिन। मुनीर ह शहजादी हुस्न बानो से प्यार करत रथे। दूनों एक दूसर ला चाहत रथे। एक दिन दूनों झिन जंगल कती घूमे जाय रथे ना, त शहजादा कथे, "शहजादी, मैं तोर सो शादी करिहौं, अब शादी करके घर बसा लेथन।" त शहजादा मुनीर के बात ला सुन के शहजादी हुस्न बानो रोए लागिस। मुनीर अकबका गे कि शहजादी ह शादी के बात म काहे रोवत हे। शहजादी कथे, "ये शादी नइ हो सके मुनीर।" त कथे, "कइसे?" शहजादी कथे, "शादी करिहौं ना, त मैं पत्थर बन जाहूँ।" "पत्थर बन जाहूँ, कइसे?" फेर दूनों झिन शहजादी के पिता सो जाथे, त ओकर पिता भी कथे, "हाँ, ये शादी नइ हो सके। हुस्न बानो के शादी होही ना, त ओह पत्थर लहुट जाही।" मुनीर कथे, "कइसे?" त शहजादी के पिता कथे, "एह बहुत लंबा कहानी हे। एक बार मोर परी रानी सो भेंट हो गे रहिसे।" वो अपन कहानी बताथे कि एक बार मोर परी रानी सो भेंट हो गे, ओकर सुंदरताई ल देख के मन मोर विचलित हो गे। ओला छुए के कोशिश करत रहें, त परी मोला बद्दुआ दे दिहिस कि मोर करा तैं अइसे काम करे हस, जा मोर बद्दुआ हे, जब तैं अपन बेटी के शादी करबे, त ओहर पथरा लहुट जाही। अउ खुद परी ह पथरा लहुट गे। देख लेवा कहिस कि ए दे मूर्ति हे, एही ह ओकर असली स्वरूप ए कहत हे, जेन ह पथरा हो गए कहत हे। त एक दिन मुनीर ह अपन दोस्त हातिम ताई से मिलथे अउ अपन दुख समस्या ला बताथे कि अइसे अइसे बात हे। त हातिम ताई कथे, "घबरा मत, तोर दुख समस्या ला मैं हल करिहौं।" फेर मुनीर अउ हातिम ताई हुस्न बानो के अब्बू सो जाथे। हातिम ह कथे के का बद्दुआ ए, एकर कोई छूटे के उपाय हे कि नइ हे? त हुस्न बानो के अब्बू ह कथे के परी के सात सवाल हे, अउ जेन सात सवाल के जवाब दे दिही, त परी ह अपन पथरा आकार ले छूट जाही अउ मोर बेटी के शादी घलउ हो जाही। त हातिम कथे, "ठीक हे, मैं सातों सवाल के हल करिहौं अउ तोर सब समस्या ला हल करिहौं।" त पहला सवाल रथे, ऐसी वो कौन सी चीज़ है जिसे एक बार देखा है, फिर दूसरी दफ़ा देखने की हवस है? ऐसी वो कौन सी चीज़ है जिसे एक बार देखा है, फिर दूसरी दफ़ा देखने की हवस है? और दूसरा सवाल रथे, कौन कहता है कि नेकी कर और दरिया में डाल? कौन कहता है कि नेकी कर और दरिया में डाल? तीसरा सवाल है, बदी किसी से ना कर, बदी किसी से ना कर, कर बुरा होगा बुरा, कर बुरा होगा बुरा। चौथा सवाल रथे, सच बोलने वाले लोगों को हमेशा खुशियाँ ही खुशियाँ प्राप्त होती है। सच बोलने वाले लोगों को हमेशा खुशियाँ ही खुशियाँ प्राप्त होती है। पांचवा सवाल रथे, कोहनीदा के बारे में जानना, कोहनीदा के बारे में जानना। छठवां सवाल, एक मोती जिसका आकार मुर्गे के बराबर हो, एक मोती जिसका आकार मुर्गे के बराबर हो। सातवां सवाल, हमाम बाग की सूचना लाना, हमाम बाग की सूचना लाना। फेर सातों सवाल के हल करे बर हातिम अपन संगी संग निकल जाथे। ओह जंगल कति जाथे, कई प्रकार के आदमी सो मिलथे, कई ठी मुश्किल के सामना होथे अउ घटना के क्रम म ओकर सवाल के हल भी हो जाथे। आखिर म मुनीर अउ हुस्न बानो के शादी हो जाथे भैया। ओकर बाद हातिम ह अपन जिंदगी म हमेशा दीन दुखी के मदद करथे। त ए तो रहिस हातिम ताई के कहानी। दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे। नमस्कार।